भीमसेन फुलवारी में जाके बहू ल देखे, 14 सखी के बीच में मूंगा रहय ते सैर करत हे। देखे बहू ल, खुश हो गे। भीमसेन कथे, अरे बहू अतका सुंदर हे, हालांकि मोर भैया धर्मराज ल मड़वा म पूजा दूहूँ दूहूँ, मगर बहू ल बिहा के ही लेगहूँ। अइसे कहिके भीमसेन ठान डरिस, अउ देख के एक अवगुन नइ मोर बहू में। अइसे कहि भैया पांच भाई पांडव, चार भाई गे रहय तेकर साथ में स्नान ध्यान करके पांचों भाई राजा के घर में आइस, अउ सुंदर 36 प्रकार के भोजन बने रहय। सुंदर खाए बर बइठिन, सुवारा रहय ते लाके भोजन परसिस। जतका लाते जाय, खाते जाय, लाते जाय, खाते जाय, राजा के घर में सेंदूर साय के राजा के घर में भोजन पके रहिस ते समुच्चा खा डरिस। सुवारा शरमा गे अउ मंगाही त केड़ा ले जहूँ रे कहिके। सुवारा ल कथे, अरे सुवारा, अरे भोजन हे त लान भाई कथे। अरे भोजन सिरा गे महाराज। अरे अइसन घर हमर का खाना के पूर्ति कर सकथे? अइसे कहिके भीमसेन कथे, चल हाथ साफ करो। अउ चारों भाई भोजन मुंह डहन नइ गिस उंकर जी। काबर हम सुख के काम में दुख का हे, कोई हमरे हे नइ हे, सुख का देखाएन हम माता ला। अइसे कहिके चारों भाई गुनत हे अउ हाथ मुंह साफ करके आइस। अउ चल राजा, अब बीजा दे, पंडित बुला के बेद दिखा, अउ फलाना दिन लगिन, फलाना दिन तेल, फलाना दिन मैन, बुधवार के बिहाय लाबो। अइसे कहिके दिन तिथि बांध दिस, बांध के निकले के तैयारी होय रहय। उही समय में छै आगर छै कोरी दानो राक्षसीन मन घेर लिस पांडव मन। घेर के कथे, महाराज, अरे हमरो नेंग ला देबे भाई। का नेंग हे? बिना सिले होए पतरी, भरवा के लासा, माछी गोरस, नेंग हमर मन बर लाबे मालिक। पांडव महाराज हो, चार नेंग हे, 21 सात के मनुष्य, चारों नेंग ला लाके देबे तब परघाबो कथे। भीमसेन कथे, ठीक हे, ठीक कहि दिस। सब कहि के सब रथ सजइन, सगा तोर सगा ल ते समोखबे, नेवतबे, अब हमर सगा ल हमन नेवतबो। अइसे कथे, ठीक हे। चारों भाई रथ में बइठिन, धर्मराज, नकुल, सहदेव, अर्जुन बइठ के कथे, चल भैया भीमसेन, चलो घर। भीमसेन कथे, ले जी तुमन जाओ, मैं आवत हंव भाई कथे। ठीक हे, नइ जात ते मत जा रे भैया, आबे ते। रथ में बइठिन चारों भाई, निकल गे घड़घड़ाते हुए रथ। अउ जात ही एक योजन, दू योजन, तीन योजन पार करत करत कांदा डोंगर ल बुलकत हे। उही समय भीमसेन कथे, अरे वो मन निकल गे, महूँ ल जाना फर्ज हे। माता कर जाही त का बताही, का गोठियाही, अब मोर बारे में चाली करही वो मन। अइसे कहि भीमसेन भैया प्रलय काल के ऊंचा हो गे, हो के चार डंका मारिस भैया, कांदा डोंगर से पार आ गे। करू करू कांदा खाइस अउ खा के एती जब तक के ओकर रथ 56 कोरी दूर पार करके इंद्रप्रस्थ हसना म आइस। इंद्रप्रस्थ हसना म आके रथ ल उतरिन अउ माता कुंती के अंगना म जा खड़ा होइस। माता कुंती देखथे, मोर बेटा मन बहू मांग के आवत हे, अइसे कहिके आरती सजा के आरती पूजा करे बर खड़ा होगे। माता कुंती, चारों भाई खड़े हे। माता कुंती ल कथे, माता, अरे हमर मन के आरती का उतारत हस दाई? तोर बेटा भीमसेन आवत होही तेकर आरती ल उतारबे, हमर मन के झन उतार। का होगे बेटा कथे। भीमसेन दू डंका मारिस, घर के पीछोत में आ खड़ा होगे महल के। ले का का चाली करत हस, मैं सुनत हंव मोर बारे। अइसे कहिके भीमसेन खड़े हे अउ सुनत भैया, आ तोर बेटा भीमसेन ह दाई बहू ल मांगे हे, हमर मन के आरती मत उतार। त का होगे बेटा कथे। अरे का सुख के काम में दुख एक होही वो। जेठ भाई ल मड़वा म पूजिहंव, ढाई घूंट के रुधिर पियाहूं, अउ ढाई भांवर के परते भांवर परा के जेठ भाई ल मड़वा म पूज के खून रुधिर पिया के लाबो। ये सुख रे, सुखे मा, ये दुख के काम हे। तब ओकरे आरती लेबे कथे, ठाक ल भीमसेन पहुंच गे। अरे भैया, अउ का का गोठियाना गोठियान जी, मोर बारे चाले करत हव। न माता ल मन आवत हे, न चारों झन भाई मन नइ आइस मोर बहू मांगत। मगर मोर भुजा म ताकत होही, एकेला बिहाव करके देखाहूँ। भीमसेन रहय ते भैया वहाँ निकल गे, अउ निकल के कहाँ चल दिस? द्रौपदी के भवन में। द्रौपदी कथे, "काय महाराज आ गे हो?" "हाँ, बहू मांग के आ गेन।" "का का नेंग लगन महा टेड़गा कथे?" "का बताबे द्रौपदी, भाई नकुल के शादी करत हन, अउ जतका नेवता हिकारी में सगा संबंधी आही, ओकर तेहा भोजन के व्यवस्था तोर हे।" "त का नेंग ले लागही महाराज, का का नेंग दे हव?" "जेठ भाई ल मड़वा म पूजा देना हे द्रौपदी, ढाई भांवर के परती ढाई घुटका रुधिर, जेठ भाई ल पूज के मूंगा ल पियाना हे बहू ल, अउ उहाँ से लाना बिहाव।" "यह का बिहाव महाराज, अइसने बिहाव करथे? यह सुख के काम में दुख।" "तहू ल मन नइ हे द्रौपदी।" "ठीक हे भाई, मोर अब रहना बेकार हे।" भीमसेन रहय ते भैया वहाँ से निकल के गदा ल धरे, अउ निकल के जाके बाला नाम बखरी में सुंदर गांजा निकाले, अउ चिलम में गठ के, गठिस अउ गठ लिस अउ गठ के चिलम में भर के फिर गांजा ल पीस जी, नशा म भकवा गे ग भीमसेन ह। अचेत ओ बखरी म परे हे बाला नाम। द्रौपदी कथे, "भगवान, दिन डूबे के समय होथे, अउ कहाँ गिस न कहाँ, टेड़गा ल थोड़ा गुस्सा बात कहि परेंव, चल खोजंव दाई।" अइसे कहि द्रौपदी रहय ते खोजते, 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 खोजते मिलबे नइ करे। एक ठन बारी मुही बाला नाम बखरी में सोय रहय भीमसेन ह। उही मेर पहुँचिस, यह नशा म पड़े हे तो टेड़गा, टेड़गा, भीमसेन, चिट करे न पोट करे, "चल टेड़गा, तोला मनाय बर आ हंव," कथे। ए द्रौपदी कथे, "अरे मोर तो कोनो मन नइ आवे बहू मांगे ते, हाँ, ते चले जे यहाँ से, तोला पूछेंव त तहू साथ नइ दे।" द्रौपदी कथे, "महाराज, तोर जतका नेवता हिकारी सगा आही, संबंधी, देश विदेश के, ओकर भोजन के पूरा मैं करहूँ महाराज, चल टेड़गा, चल।" "अइसे? ठीक हे, मगर एक ठन बात मोरो हे महाराज।" "का बात हे द्रौपदी?" "तोर भाई नकुल के मउर ला मोला सौंपन देबे महाराज, बिलज्जर जतका सगा संबंधी आही, पूरा मैं भोजन के व्यवस्था करिहूँ।" "ठीक हे द्रौपदी," कथे। उहाँ ल मना के ले आइस जी भीमसेन ला। अब मना के ले सुंदर भोजन पानी खिलाइस। ओकर बाद में उठ के भीमसेन रहय ते रात पहित तहन धर्मराज के लगे दरबार उहाँ पहुँचिस। पहुँच के कथे, "भैया धर्मराज, अरे जगह जगह सगा संबंधी निमंत्रण देना हे, पत्र लिख दे भैया।" अइसे कथे। का करे धर्मराज ह भैया, अब नइ साथ दे त दुनिया में हो होही, तेकर लग चल के उठाइस पत्र अउ लिखे के शुरू कर दिस जी। देश विदेश बर पत्र लिखिस, राजा दुर्योधन बर, द्रुपद नरेश राजा, काशी नरेश जयद्रथ, सब देश विदेश के राजा प्रजा सब बर निमंत्रण पत्र लिखिस। भीमसेन कथे, "अब चलंव।" गदा धरिस भीमसेन, अउ गदा धर के फिर कहाँ पहुँचिस? राजा दुर्योधन 100 भाई कौरव ओकर घर पहुँचिस। सकनी बइठे रहय राजा दुर्योधन के पास में। "भैया," दुर्योधन कथे, "ए पत्र भैया," कथे, "शादी के," कथे। "काकर शादी जी?" "अरे हमर भाई नकुल छोटे के शादी हे भैया।" "का का लगिन तिथि जी?" कथे, "नेंग का हे?" वो कथे, "भैया, जेठ भाई ल मड़वा म दर्शनी देना हे, ढाई भांवर के परते जेठ भाई ल मड़वा म पूज के ढाई घुट करू दे पिलाना हे, अउ बहू ल बिहा के लाना हे," कथे। राजा दुर्योधन सुने, "बाप रे," कथे, "पांच भाई पांडव, 100 भाई कौरव, मैं बड़े हंव, हो सकथे मुही ल पूजही तइसे लागथे रे। अउ नइ जात हंव कहत हंव, तहू नइ बने।" भीमसेन कथे, "भाभी भानमती, वृषकेतु, सब लक्ष्मणा कुमार बेटा लाबे भैया, अब हेमाबे नेवता में, अइसे कथे। ठीक हे भैया। शकुनी ओतका ल सुनिस, अपन घर में जाके अपन स्त्री ल कथे, ए बाई, अइसे कथे, काय महाराज? अरे भीमसेन अलकरहा नेंग जोंगे हे भाई, बिहाव में जेठ भाई ल मड़वा में दर्शनी पूजा दे बर। हो सकथे शकुनी ह एती ओती चलिहा के मुँह ल झन पूछ दे। तब ते बोल देबे एला, अभीच अइस तोर ममा ह खटिया म परे, अबक छूट प्राण तबक छूट होय, अतकेच कबे कथे। भीमसेन उहाँ ले उठिस भैया, पहुँच गे शकुनी घर। मामी कथे, काय भांचा कथे, ममा कहाँ हे हो? वो सोए हे भांचा, ओकर तबीयत अतका जम के खराब हे, अउ का बाँचही का नहीं, तेकरो ठिकाना नहीं। अतेक तबीयत खराब हे मामी, मैं ओकर तबीयत ला आराम करहूँ। छेना खरही हे मामी कथे। ओकर मामी सुने कइसे करही ददा। भीमसेन कथे, मामी, साबर हे? साबर ला सुने खटिया म सोए सोए सन्नाटा होगे। शकुनी गुने ल धर लिस, का करही रे के। रपचा लिस छेना ला अउ रपचा के सब्बर ला निकाल के लकलकावत निकालिस गा। शकुनी कर गिस, रटपटाक उठ के शकुनी कथे, भांचा, मैं ठीक हो गेंव ददा, तोर बइगई में बंद करके। तब ते तरीका लगा के सोए हस ममा, नइ जाए लागे शादी में कहिके, तोला चले लागे। अइसे कथे, ठीक हे भांचा, जाबो। अइसे कथे, हाँ। अब का करे भैया, उहाँ निकल के पत्र धरे अउ धर के करण के पास पहुँचिस जी। भैया करण कथे, काय भीमसेन कथे, अरे मोर भाई नकुल महाराज के शादी के तैयारी हे भैया, सेंदूरगढ़ के राजा सेंदूर साय, जेकर बेटी मूंगा, ओला बहू मांग के आ हन भैया, का का नेंग लगी निजी कथे। भीमसेन कथे, जेठ भाई ल मड़वा म दर्शनी देना हे भैया, ढाई घुट करू दही, ढाई भांवर के परते, पुजवन देख पिया के लाना हे बिहा के कथे। सुने करण कथे, बस होगे काम हरे कथे। 100 भाई कौरव, पांच भाई पांडव में मैं बड़े हंव, हो सकथे मुही ल झन पूजे, काबर राजा दुर्योधन के पक्षपाती हंव। तब भीमसेन का कथे, भैया करण, अंगार मोती म भाभी, वृषकेतु बेटा, एला लेके ते बराती म आबे भैया, बिहाव में निमंत्रण हे कथे। ठीक हे भैया। देश विदेश के राजा प्रजा छत्री सब ल निमंत्रण देत हे। रास्ता म भेंटे तहू ल कहे, ए भैया हो, मोर घर शादी होत हे, शादी के निमंत्रण में आहू। जेठ भाई ल मड़वा म पूजा हे, ढाई भांवर के परते, ढाई घुट करू दही पियाना हे, बहू ल बिहा के लाना। जे पाय ते सुने, अरे बड़ा अचरज शादी करत भाई, आज तक के अइसन शादी नहीं सुनेन। देखे के लइक हे शादी। देश विदेश के राजा प्रजा छत्री सब ओकर घर में पहुंचत हे गा। अब पटपर भाठा म तंबू ताने भगवान कृष्ण के घर भीमसेन पहुंच गे। ए कन्हैया कथे, हमर घर शादी हे कन्हैया, हमर घर आठों पटरानी लेके, माता मन ल लेके हमर घर के शादी में निमंत्रण हे, जल्दी आओ, अइसे कथे। हाँ ठीक हे, भीमसेन कथे। आठों पटरानी लेके भैया भगवान कृष्ण हा इंद्रप्रस्थ महसना म सुंदर सबके खाए पिए खिले हिले लगे भोजन माता बनावत, हाथ ला फेरे त ओकर भोजन पक जाए। माता जगत के माता द्रौपदी हे। तब भगवान कन्हैया कथे आसन में बइठे बइठे सिंहासन में, कस जी भीमसेन शादी करत हस, त एकर हाथ में, काकर हाथ में तेल लगिन हे जी? नकुल महाराज के। बोल, बेद खोल के देखे हो जी? नहीं देखे न भाई। तब सहदेव पंडित ल कथे, भैया खोल के देख तो बेद ल, काकर हाथ में भाई के ढेड़हा बने के हे। देखे बेद खोल के, कर्रा कुसुआ दानव के हाथ में हे भैया, ट्रैक्टर आवत का जी। तब बेद खोल के देखे, कर्रा कुसुआ दानव के हाथ में हे। कोन जाहू लाए बर?" भीमसेन कथे, "मिही जात हंव रे भइया लाए बर।" आवत हे आज ट्रैक्टर। तब भीमसेन रहते गदा धरे, अउ गदा धर के फेर निकल पड़िस जी। ठीक हे, कर्रा कुसवा ला लाने बर जी। नंदू कर चल खेलत हे कर्रा कुसवा दानव मन। भीमसेन देखे, अरे बाप रे, यह भयंकर दानव। अउ कर्रा कुसवा कथे, "अरे, हमर ममा, काका, चाचा ल सब मारे हे, पांडवा के कोई तो आदमी आ जाए रे, ओकर नामो निशान मिटा देबो, रास्ता देखत हों मैं।" देखे भीमसेन कथे, "इहिच मन हरे तइसे लागथे, अइसन रूप में जाहूं ते मोला मार डरही।" तेकर ला भीमसेन रहते छोटे रूप धर लिस, अउ छोटे रूप धर के नाक में शैडो बोहावत हे अउ चिल्ला चिल्ला के रोवत हे, "बचाओ, बचाओ," अइसे कहिके। ओतका सुने कर्रा कुसवा दानव कथे, "कोने आहे रे इहाँ जंगल में रे?" पहाड़ ला उतरिस, चौपड़ पासा खेलत आहे, तिहाँ ला उतर के देखथे, तेती पोट्टा मुँह हे लड़का। "कहाँ आहे ते, का बात हे?" कथे, "काबर रोत हस?" "अरे का बतावंव भइया, बड़ा भयंकर राक्षस आहे।" भीमसेन कथे, "तेहा अउ मोला मारथे राहपट अउ झापड़ में अउ भागथे। कहाँ गिस त रे?" कथे, "ए उत्तर दिशा में गे, पूर्व दिशा में।" कथे, "हैं, अइसे? बचाओ भइया, बचाओ," कथे। दौड़त दौड़त ओ राक्षस मन दौड़िन, दोनों भाई चार कोस ल दौड़िस, फेर दौड़त आइस, "कहाँ हे रे, ओ डहन तो नइ हे?" कथे, "अरे, त अभीच मार के गिस भइया, अइसे मारत हे कि मोर प्राण व्याकुल हो जात हे।" ओ डहन दौड़िस चार कोस, ओ डहन पता नहीं। फेर भीमसेन चिल्लावत हे अपने भीमसेन, "दौड़ो, दौड़ो," कहिके। फेर कर्रा कुसवा दानव, "कहाँ हे?" कथे। चारों मुड़ा दौड़ाइस गा, चारों दिशा, अउ दौड़ा के थका दिस भीमसेन। अउ थकाए के बाद जब आइस तो कथे, "भइया, कहाँ हे रे?" "अरे, ए भइया, ए देखो, वाहिद रूप के एहम छिपे हे," अइसे कथे। दोनों झन ला बलाइस अगल बगल में, अउ बला के गला ल पकड़िस, अउ पकड़ के प्रलय काल के ऊंच होइस भीमसेन। अउ ऊंचा हो उंकर मन के गला ल धरिस अउ धर के चपके ल धरिस। "तुहर देखे हो भीमसेन ला? कोन आव देखो?" सिर ला अइसे करके देखे, बाप रे भयंकर, भीमसेन आज तक के नइ देखे रहेन दादा। "तिही हे भीमसेन?" "हाँ, अउ कोई छोटे रूप में आते हो तब बचाते हो?" अइसे कर, "अब मारहूँ तुमन ला जान समेत, गला ल दबात हंव," कथे। तहन भीमसेन अब जियत नइ छोड़ंव कथे। "नहीं भइया, तोर से अरजी भइया, मोला छोड़ दे, जीव दान दे दे। अउ तुंहरे काम हे मोला, कइसन? तुही मन ढेड़हा बनहू मोर भाई नकुल के। अब मैं शादी करत हंव, जाहू त नइ जाव? अब नइ जान कहत हव त बताव, मैं अभीच खतम करहूँ," कथे। गला ल चपके ल धरे गा। "नहीं भइया, जीव दान दे दे, ते जइसे कहिबे तइसे राजी हन," कथे। दोनों भाई कर्रा कुसवा राजी होगे जी। भीमसेन कथे, "अइसन नइ लेगंव, जब तक के तुमन ला नइ नाथहूँ, तब तक के नइ लेगंव। दोनों भाई नाथहूँ, अउ मोर राज में देश विदेश के राजा प्रजा छत्री सब आए हे बिहाव निमंत्रण में, शादी में। देखही तुंहर रूप ल त भाग गे, तब मैं नाथ के लेगहूँ तुमन ला।" "ठीक हे महाराज।" दोनों भाई नाथ दिस, अउ नाथ के भइया कर्रा कुसवा दानव ला लेगे भइया, कहाँ? इंद्रप्रस्थ हसना में। जतका बराती सेना आ रहय नी, ओथार ते मन देख के भागे ल धरिस। "अरे भइया हो, झन भागो, मैं एकर हाथ में लगिन हे तब लावत हंव।" अइसे कहिके भइया सुंदर लाइस राज में, ला के तेल लगिन सब शुरू करिस जी। एक दिन तेल कथे, 7 दिन ला तेल चढ़ाइस, 5 दिन ला तेल, छठवां दिन मायन, सातवां दिन बराती जाए के तैयारी होइस। बराती सेना ल पैदल वाला ल पैदल भेज दिस। अउ रथ वाला रथ, पैदल वाला पैदल, हाथी वाला हाथी, घोड़ा वाला घोड़ा, रथ सब तैयार होगे। अब पैदल वाला रेंगा दिस भैया। एती मौर सौंपाय चालू होइस। मड़वा घर में खड़ा करिस नकुल महाराज ला, छिन मौरी बांध के। माता द्रौपदी देवघर म गिस अउ देवघर म जाके सुंदर छिन मौर बांध के कलसा लेके निकलिस द्रौपदी माता ह। डेरौठी म पाँव मढ़ाइस। ए द्रौपदी, कथे भीमसेन, रुक जा, कथे। माता द्रौपदी सोचथे, का मोर में कमी होगे दाई, का सिंगार में कमी हे, मोला भीमसेन टेड़गा रोकत हे। का होगे टेड़गा, कथे। तोर हाथ में मौर नी सौंपंव, मोर भाई अर्जुन ला स्वयंवर में तोर जीत के लाय हे, डबकत कराह म मीन नाम मछरी भेद के तोर जीत के लाय हे, तोर हाथ में मौर नी सौंपंव। माता द्रौपदी करिया के लोहा होगे भई, मुंह काला पड़ गे। देवघर म जा कलश ल मढ़ा दिस, ऊंचा सिर नी दिखाइस। ओकर बाद में माँ भगवान कृष्ण के बहिनी सुभद्रा, मैं तीन लोक मालिक भगवान के बहिनी, मोर हाथ में सौंपाही। अइसे कहिके सोरहो सिंगार करके भैया देवघर म जाके कलश धर के निकलिस सौंपे बर। ओतके बेर फेर भीमसेन देख डरिस। भीमसेन कथे, "ए सुभद्रा, ठहर जा।" माता सुभद्रा कथे, "मोरो म अवगुन होगे का हो? मोला काबर रोकत हे?" अइसे कहिके सुभद्रा सोचत हे, तोर हाथ में मौर नी सौंपंव। मोर भाई अर्जुन ह तपस्या करे बर गे रिहिस रेवा नाम पर्वत में, तेला साधु महात्मा ओकर हेल डगा के तोला जबरन उड़हरिया भेजे हे। पानी बरसा के अउ तोर घर के महल में भेज दिस मोर भाई ला। तब तोला सुभद्रा, मैं तोर हाथ में मौर नी सौंपंव। का करे भैया, माता सुभद्रा वापस होगे, कलश ला लेके देवघर म मढ़ा दिस। भगवान कृष्ण भरे सभा म अपमान निंदा होगे। रा भीमसेन, एकर बदला मैं ले लूहूं। अइसे कहिके भीमसेन ले कहिस भगवान ह, अब फेर मौर सौंपाय के तैयारी के। भानुमती रोक दिस। भीमसेन सोचथे, काकर हाथ में मौर सौंपांव? भैया कर्ण की स्त्री अंगारमोती में, ओकरे हाथ में मौर सौंपाहूं, तो मोर भाई के सफल हो जाही। अइसे कहिके माता अंगारमोती ला बलइस, भाभी कथे, चल मौर ला सौंपबे भाई नकुल के। आनंद होके भई अंगारमोती में रहत हे, देवघर म गिस अउ सुंदर मौर सौंपिस नकुल महाराज के अउ सौंप के विदा करिस जी। अब अइसे बराती जात हे कि भैया सेना बराती के मारे ठिकाना नहीं, धूल उड़े ते दिखे नहीं। अइसे गांव बाहर में निकलिस तन भीमसेन कथे, अरे मोर बेटा ही हे नंदू ला अउ हिडम्बी ल मैं नइ लाएंव। अब बराती सब तैयारी होगे, निकल गे। इही आगे होगे रिहिस ओमे। सुने का? यहू छै तिरा गे ना। तब बराती सेना रोक दिस अउ रोक के भीमसेन रहत हे हिडम्बी कर पहुंचिस। आवन दे अवइया सगा ला, खूंटी खवाबो दार भात, 6-6 महीना नांगर जोताबो, पाछू जाबो ससुराल। सुने भीमसेन लाल होगे, अरे कब के ददरिया मड़राही का सीख गे रे? त एकर उदाहरण दे लागे महूं ल उतारा। भीमसेन कथे, सेमी के मड़वा हलरिया झुलरिया, जे तरी गोरी कूटे धान, छोड़ देबे गोरी बहना मुसरिया, आहे तोर लेनहार। सुने हिडम्बी झकना गे गा, या कोन टेड़गा कस लागथे दाई, या हम धान ल छरत छरत हम गा परेन लहार में। हाँ, हाँ, जानत हँव हिडम्बी, तेह नहीं, ये जंगल में रहिके तेहा ददरिया मड़राही गाथ। नहीं महाराज, अरे धान ला छोपत छोपत मन के लहार में गा परे भाई, अइसन नहीं गावा हो, अइसे कथे। हाँ, हाँ, ठीक हे। नंदू कहाँ हे कथे। अब का बताओं महाराज, तोर बेटा त मोर सुध लेच नहीं, का महतारी खा हे, का पिए हे, एकर कोई सुध बुध नहीं, मोर ख्याले नहीं करे महाराज। भीमसेन कथे, रे नंदू, अइसे कथे। हाँक पारे, तीन हाँक लगइस भैया, नंदू बेटा कथे। दौड़त बाहर ल उतर के आइस नंदू, अउ नंदू आके पिता के प्रणाम करिस अउ करके कथे, का काम हे पिताजी कथे। अरे बेटा, गांव के बाहर में बराती रोक दे हंव, अउ तोला भुला गे रहेंव बेटा, तेकर बर आ हंव तोर मन ला ले जे बर महतारी बाप बेटा ला, अइसे कथे। ठीक हे पिताजी, जाबो, मगर भोजन खा लेबो तहन जाबो कथे। का करे भैया, 12 खाड़ी धान ल खार के मुसर में छोप के कुटे रहय, 12 खाड़ी धान चावल ल पकइस, जंगल के भथुआ भाजी, सुंदर दोनों बाप बेटा एके म बड़ दिन में आए हस पिताजी कहिके एके म खाए बर भी भिड़ गे गा। अउ खाना वाना खइस, लाते जाए, खाते जाए, लाते जाए, खाते जाए। बगरी चावल 12 खाड़ी पूरा दोनों बाप बेटा खा दे जी। हिडम्बी शरमा गे, जौंहर रे तुंहर पेट में आगी ले लगे रे, या का खवई ए कथे। भीमसेन कथे, अइसन में नहीं बने रे नंदू, अउ भोजन होही त मंगा रे कथे। माँ भोजन हे त ला ना कथे। नहीं हे बेटा, सिरा गे, अउ तुंहर खाना अच्छा अलकरहा हे भाई। नहीं हे बेटा कथे। अरे हो रे नंदू, कबो काल में आ गेन ते पेट भर भोजन घलो नहीं दिस रे तोर माता हे। चल बेटा, हाथ वाथ धो। अइसे कहिके सुंदर हाथ मुँह धोइस अउ डबरी के पानी सौंखे तरिया के पी दिन। अउ पी पुआ कथे, हिडम्बी, चल बेटा नंदू, चलो बेटा, अइसे कथे, शादी माढ़े तोर कका के नकुल के। चल पिताजी कहिके दोनों कोई, माता पिता दोनों झन। अब नंदू तीनों इस बिहाव तीर में, हिडम्बी ते जा घर में, सब माता मन महिला मन हवे, अब बेटा जाही बरात में। हो गे आधा घंटा जी।